भगवान शिव के भी तीसरा नेत्र प्रदान करनी है जिनका नाम है आदि शक्ति। जो न शक्ति के कृपा से ब्रह्मा विष्णु महेश की उत्पत्ति भइल बा कि अरे गेहुआ के बलिया मैया मोरी सुगवा जूठी वाले हो मैया मोरी कैसे हो कैसे ए घड़ी के नयका लड़का लेके लोग ब्यास लोग हो गए जब तक कमर लचकाई ना झुमाई ना तब तक बुझाई कि गाना बजना जमते आतना ना लोग नाचे लगे घड़ी के ब्यास लोग बुझाता कि नचनिया के पेट पर पहाड़ गिरा के रख दे लोग। पहले के ब्यास लोग के मान सम्मान जगह आगे लिखा है ब्यास। क्या वो अरे तगे हुआ के बलिया ये बलिया सुगवा झूठी बोले तनी बेस के दूर बोलो बेस के हगे हुआ के बलिया है बलिया सुगवा झूठी बोले भाई मैया मोरी तमाई हम तो कैसे पूरी है कहले कि हे माई रउआ के शरण में हम कौन ऐसा प्रसाद चढ़ाई दुनिया के जितना प्रसाद चढ़ता रउआ ऊपर करीब करीब सब है झूठा हो। एगो हमरा बुझाता के निरैठ हो वो कौन चीज है? एगो नारियल के फल हो। हां एगो औरो होवे एगो औरी हो। हां वो का हो? तार के फल। हां जी तार के फल तेरा बाबूजी के बियाह में चढ़ल है प्रसाद में का कतना लोग ईम लगा लेता बताएं कि जैसे नारियल के फल ऊपर हो तो लड़का के बुझल कि तारों के फल प्रसादीय रूपी हो ना बाबू ओ में से जूस निकले। माई के मंदिर में जाके बेटा कहले कि अगर हम कौनो प्रसाद चढ़ाओ तो यहाँ तक जाके गंगा जल है माई ओकरा के मछली जूठा कहली तनी भाव बदल के बाबू रे अरे गंगा जी के पनिया मैया अरे मछरी जूठी वाले हो से मैया मोरी कैसे हो कैसे ना अरे त गंगा जी के पनिया मैया मछरी जूठी वाले हो कैसे हो कैसे हो
मैया मोरी अरे तमाई हम अत कैसे जाला बा चढ़ा चलिए अभी है जगह हमने के जय बोले हनुमान जी के नाम ले